हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े बहन भाइयों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। मैं आ गई हूँ एक और नए ब्लॉग के साथ और आशा करती हूँ कि आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने नहाने धोने के बाद करी है। सबसे पहले मैं यूट्यूब फैमिली को आज हरियाली तीज की बहुत बहुत शुभकामना और आशा करूँ हूँ कि सबकी तीज अच्छे से और खुशियों भरी मने और भगवान की कृपा आप सब पे ऐसे ही बनी रहे। हर साल आपकी हरी खुशी हरियाली तीज हो। और मैं हो गई हूँ तैयार और टाइम हो गया है 10 बज के 10 मिनट। तो मन्ने ही पहले तो देना है सूरज ने पानी और फिर करनी है मन्ने मेरी रोटियां की तैयारी। वो देख रहा है टेलीविज़न, तो आवाज़ कॉपीराइट की मारी उसने थोड़ी सी आवाज़ बंद कर दी है। और ये साड़ी दी थी मेरी सिस्टर ने और एक वो काले वाली साड़ी थी, तो ये दो साड़ी उसने वा मेरे लिए लेके आई थी। एक तो वा जिस तरियां अगोई मैंने इसके देवे है उसके नाम की थी और एक ये मेरी फालतू लेके आ गई थी। तो यो है डिजाइन इसका और सिंपल सी साड़ी है, मन्ने बहुत अच्छी लगी। तो चलो, इब बनाऊँ हूँ थोड़ी सी काम की क्लिप और 2 बजे के करीब मैं ब्लॉग डाल दूँगी। तो चलो, अगली क्लिप में मिलते हैं। हेलो जी, तो ये क्लिप है सुबेरे के 7 एक बजे सी की। और ये मैं दूध दाध निकालने के बाद में एक चा तो बना के पियाई थी और आने के बाद में फिर मैं गेरन लग गई थी गोबर। गोबर का ये बाट देखनी पड़े है कि भाई कोई तासला उठवानी आओ जिदे जाके गेर कै आणा पड़े है। और बखत तै भर के रख ल्यूँ हूँ तो फिर बालक भी थोड़ी सी गुस्ताखी कर जा हाँ। तो मैं क्लिप बनाने के बहाने इसने उठा ल्याई और ये यो क्लिप भी बना देगा और मन्ने गोबर का तासला भी उठवा देगा। और ये देख रहा था सुबेरे सुबेरे कि बंदर आ रहे हैं परली कानी, तो सुबेरे का दिन का ये काम है कि बेरा कोनी मंदिर मांदर में तै ये सुबेरे पहले आ जाए हैं। तो यो हो जाए है थोड़ा सा पाड़न का भी भय होने लाग जाए है, तो यो बाहर ने भी आ गया था, जन कदे आगे बांदर बूंदर बैठे हों। तो यो 8, 8:15 बजे सी का टाइम है, ये जाती थी चाय पानी ऑफिस में। अरे पाता मैं बना ल्याई थी, तो ये बस उन जांदे साथ मन्ने पहला काम करा है भैंस नुहाण का और पानी पीण का। तो ये मैं भीतर लेकर आ गई भैंस ने और उरे नुहा दूंगी टूटी के नीचे और या पानी भी पी लेगी। मौसम ठंडा रहे है ना, तो ये टंकी का पानी भी ठीक रहे है, जिसा ओदिया में निकला करे, ऐसा पानी रहा है इसमें। जो ज़्यादा गर्मी और घाम का टाइम हो ना, तो फिर इसने कुआं पर तै ल्याकर न पानी पियाना पड़े है, लेकिन इतनी खुश होकर पानी नहीं पीवे है, जिसा या टंकी का पानी या नहांदी आनी पानी पी ले है, नहीं इसा मतलब डेगचा भर के ल्याऊँ, इतना दूसरा भरन जाऊँ, इतना फिर या उस पानी ने कह तो खिंडा देगी और फिर कुछ नहान का ज़्यादा इसने वो होया रहा है। तो ये भी या बाहर ने निकलने की सोच रही है, जन थोड़ा घना हांड फिर लूँगी। और के नाम है, हरया सा है ने, तो हरया की मारी भी या ज़्यादा वो करन लाग जाए है। तो नूने ने पड़या था हरया, तो ये हरया कन चली गई थी और इसने दाऊं सुथरी तरिया नुहा के ने ये बांध आऊँगी मैं भीतर। नलके देखो आज आओगे या तड़का आओगे, बेरा नहीं है, लेकिन नुहा दी मैंने तो टंकी में पानी था वो नुहा के ने। और ये बारी मारने तो पहले पहले मैं कहा भैंस का ही काम कर लूँ, बाद में कुछ और काम करूँगी। तो ये भैंस और पाडे ने नुहाने के बाद में यो आंगन में थोड़ा सा रेत अर वे हो जाए ना, खुरा तो जिस तरह माटी मुट्टी आ जाए, तो वो मखा भीज तो गई ये तू। पहले इस आंगन ने धोने के बाद में बाहर का रड़का रुड़का मारन का काम करिए, तो इतने यो फरकाला हो जाएगा सारा आंगन। तो इसमें मैंने तीन चार बाल्टी लेकर न और ये पानी मार कर न इसने सारा साफ कर दिया था। भीतर की बारी झाड़ी में मेरी रह रही है। टाइम तो घाम ज़्यादा है, वैसे इतना टाइम तो नहीं होया, होया होगा 8:30, 8:45 बजे सी का, लेकिन आज गर्मी और घाम ज़्यादा है। घाम भी आज निकला है ना जी, दिशा जोर की मचका सा निकला है, जन सुबेरे का, दोपहर का 11 बजे का घाम निकला है, इस तरिया निकला है। जी भी दुख पान लग गया था आज तो। और यो बालू रेत इसा है कि यो पायां के सेती भी आ जा है। तो ये सारा काम होने के बाद में जिस तरिया की आंगण उंगण धोण का काम मेरा हो गया था, तो ये आ गई थी मैं बाहर ने रड़का मारण के खातिर, क्योंकि सुबेरे हो जा है तगाजा खेत में जाण का, गोबर तो गेर गई थी, लेकिन रड़का बारी का काम मैं आने के बाद में करया करूँ हूँ। उनने जाणा पड़े है 8 बजे, और 8 बजे ही बालकां का जाण की तैयारी हो जा है। खैर आज तो था इनका संडे, संडे ने तो जना छुट्टी रहवे है, तो इनकी तो कोई टेंशन नहीं थी, लेकिन उनने थोड़ी सी लेट हो जा है ना, तो सांझ ने फिर ज़्यादा लेट तक इनने काम करना पड़े है। तो 8 बजे तो पहले निकल जाओ, उस वर्गी दौड़ नहीं हो, लेकिन 8:15, 8:30 या कदे कदे 8 बजे भी निकल जाए है, फिक्स टाइम तो नहीं है। जितना भी मतलब घर तै लेट लिकड़ेंगे, उतना ही ऑफिस में तो इनने लेट लिकड़ना पड़े है। तो चलो, इब थोड़ा सा काम का टाइम है, खेत में जाना भी ज़रूरी है। इसे मौसम में घास नहीं आओगा तो फिर कद आओगा? और आज बनी भी म्हारे गेल खाटी, जड़े तै मैं घास पाड़ के ल्या करां, उसमें किसी ने डांगर छोड़ दिए थे, तो इस वजह से बहुत परेशान होकर ना हम दो टोकरी घास लेकर आए हाँ। और बीच में आ गया था किसी का फ़ोन, तो फ़ोन उठाने के बाद में फिर ये थान एक स्यार करने के बाद में ये काम लगातार करे जावां हाँ, तो 20 मिनट में, 25 मिनट में सारा काम हो जाए है, बाहर का भी और भैंस भूसा का भी सारा निमट जाए है। लेकिन बीच बीच में कुछ न कुछ काम ऐसा निकल ही जाओ, वो काम भी करना ज़रूरी हो जाए है। और तगाजा तो घणा ही कर रही थी, फिर भी रोटियां ने 11, 11:30 तो बजे जावां हैं। तो ये बस रड़का बारी मार के कूड़ा गेरण का काम तो करूँगी बाद में, पहले भीतर के काम संभालना पड़ेगा थोड़ा सा, क्योंकि बाहर की बारी तो मैं निकाल ही आई थी, आंगन ऊपर धो कर नहर जना की थी, लेकिन कमरा में तैर जिस तरह बिस्तर बास्तर पड़े थे, वो ही पे पड़े थे। तो उनने भी पहले टाइम सिरे करना ज़रूरी है, बाद में नहाण धोण का काम करूँगी। और आज दिन वैसे भी तीज है तो बूझूंगी, क्योंकि तलेड़ी चीज़ तो आज बना नहीं सकती, क्योंकि एक लड़के ने नहीं खानी है तलेड़ी चीज़। तो देखूंगी, जवे वगैरह बनाऊंगी। खीर भी नहीं बना सकती, क्योंकि दूध में चिकनास हो है, चिकनी चीज़ इस तो बिल्कुल मना कर रखी है। तो बस दिमाग में यही टेंशन है, बनाऊँ तो बनाऊँ के। लेकिन फिर नहाने धोने के बाद में ये आ गी थी मैं शिव जी ने जल चढ़ाने की खातिर। उससे पहले थोड़ा सा शाम ने बारिश सी का मौसम हो रहा था और कल कबाड़ बेचा था ना, तो वो यहाँ से हटा था, तो ये कट्टे थोड़े से उथल पुथल पड़े थे। और ये हमने क्रेशर कूण में लगा रखा है, लगा तो इस वजह से रखा था कि लवे की लवे है नहीं, यो जिस तरह कच्चा परस बरामदा में डाल लांगे ना, तो इतनी दूर नहीं जाना पड़ेगा। और कुछ बाहर ने भी पड़ा है, तो ये उरे ते भी नुई बह बह करने थोड़ा सा खराब होने लाग रहा है, लेकिन समय तो पहले कुछ भी काम नहीं हुआ है। तो ये जल चढ़ाने के बाद में और सूर्य ने पानी देने के बाद में मैं आ गई हूँ बरामदा में। ईब करूँगी बस बारी झाड़ी का काम और रोटी बनाने का। तो ये मैंने थोड़े से जवे दे रखे थे माँ ने त्योहारा की खातिर, ये मोल के जवे हैं। तो मैं कहा ये थोड़े से इसके जवे बना दूँ गुड़ के, गुड़ की चीज़ इसने बता रखी है। तो दुकान पर जानी आई था नहीं और बाहर नहीं भी इसने बेचूँ हाँ, तो धूप ज़्यादा हो रही थी, इस वजह से थोड़ा गुड़ धरा था, तो ये मैंने भूंद कर और गुड़ के जवे बना के दे दिए थे। बस खाए तो इसने पाँच चार चम्मच, क्योंकि मीठा तो इसका मन भर रहा था। तो बाद में ये बनाने के बाद में मैं तुरंत लाग गई थी सब्जी रोटी के, क्योंकि इस तो भूख बर्दाश्त नहीं हो है। और ये चाहे खिचड़ी दलिए तो इसका पेट भी नहीं भरा है, चाहे कितनी भी कह ली इसने कि भाई तन्ने हल्का खाना खाना, हल्का खाना है, लेकिन बालक है, इसका मन नहीं माने है। और ज़्यादा रोटी खा ले है पेट भर के ना, तो इसको थोड़ी सी परेशानी हो जा है। शायद 2-4 दिन में इसकी फिर दोबारा तो एक टेस्ट और करवाना पड़ेगा, क्योंकि एक टेस्ट और होने के बाद मन्नू पता चल जाएगा भाई कितना के रह रहा है और कितने नहीं। तो इस व्लॉग का तो करूँगी मैं यहीं पे एंड। ये बना दिए थे मैंने इसके गुड़ के जवे और इसके धोरे रख दी थी थाली खान की खातिर। तो।